कि खेतन की मेड़न पे बैठे सोचे आज किसान, और लगा टकटकी देख रहे कब बरसो भगवान। एक बहुत बढ़िया गीत है, देखो आप, क्या वो है, आज जो दशा है, पहले थोड़ी बहुत वर्षा हो गई, आदमी ने चक्कर में बीज खेतन में फेंक दए। अब जो खुल के रह गओ, तो देखो किसानन की दशा का है। सुने आप। अरे जोरे बैठे हाथ किसान जोरे, अरे बैठे हाथ किसान, और बीज बुआ के सो गए पानी, बरसा दो भगवान। जोरे बैठे हाथ किसान, जोरे बैठे हाथ किसान, बीज बुआ के सो गए पानी, बरसा दो भगवान। जोरे बैठे हाथ किसान, जोरे बैठे हाथ किसान, बीज बुआ के सो रहे पानी, बरसा दो भगवान, बरसा दो पानी भगवान। अब जो है बीज बेओ तो सब करो तो बिल्कुल नहीं, बिल्कुल कछु न भवा न पानी बरसा, एक पेड़ो नहीं जमो भगवान। प्रभु पानी बरसा दो भगवान। बिल्कुल जो है आसुन अषाढ़ कड़ गो, सावन लग गो, अबे लो पानी नहीं बरसो भगवान, बरसा दो। भगवान कर दो कृपा, हमारी जय होए। अरे कृष्ण भैया सो गए का बीच खेत में हवाई से? सुनो तो कृष्ण भैया, सुनो। हाँ भैया। सो गए का हवाई से? अरे हाँ भैया, थक गए काम करत करत, बैठ लो। अरे अब काम नहीं करना है। अरे अब लो, पानी तो पी। अरे हाँ, हम तो पिए यार। अब भैया काम काज ये नहीं है, पानी आनी बरसत नहीं है। अब पानी हाँ तो पूरो किसान फिरत है भैया, अब का करत यार? जैसो तुम्हारो हो, वैसे ही तो का हमारो है। अरे भैया, हमने पूरा खाद लाओ तो उधार, पूरा बीज, पूरा ट्रैक्टर उधार, चलो अब देखो तो प्रभु की लीला, हैं? अरे तुम कृष्ण भैया जो ना मानो, ऐसे ही तो कह जो हमारो भओ सब। तुम बताओ लो। हमें पता है कि सब किसानन की दशा एक सी है भैया। वो आसन हमने दो खेत अबे हर साल 3 साल से जे सब कछु तीता परत तो आसन सूखा पड़ गओ, दो खेत भी अलग से बे थे। सो उनमें सबरन में बिल्कुल आग ही सी लग गई पूरे खेत में, पानी बरसता ही नहीं है आसन। अब का करत भैया, का करत अब? पर के साल हमारे पूरे ओदा सड़ गए थे, पूरी तिली सड़ गई थी। सो अब हमने कही माया भी साल में तो राम बो दे हैं, अगली साल दे हैं। हैं? लेकिन भैया देखो तो भैया हैं, जहाँ धूर उड़त पूरे खेत में। का कर लगे भैया? अरे अब का करत? आज भी दाऊ साहब आए थे जी, जीरो से ट्रैक्टर चलवाओ तो। अच्छा, सो वे का कहते? वो नहीं ले तो हम आए थे ट्रैक्टर चलाओ तो। कछु नहीं, अब हमने घर रख दओ भैया गाने। घर गाने? अच्छा। कैसे चुका अभी जो कर्ज? अरे हाँ, हाँ, सुना। अब चलो उन लो चल भी। सो के भी के जोन दाऊ साहब जोन जो पर की साल को आसन को जो धरो है हमें मतलब पैसा ऐसा चुकावे। सो के भी के जोन जो कर्जा ऊ है, ऊ का कान लगत है भैया ऊ, हाँ? ब्याज? हाँ, ब्याज, ब्याज, हाँ, कह देबी के तना ब्याज भर मालिक कम कर दो जैसो अब होए। बासन कछु भाव है नहीं है। मना ले हो। ट्रैक्टर वाले हैं, हमने पूरा खाद उधार लाओ, बीज उधार लाओ, कोई ऐसा मान जे है। अरे हाथ पाँव जोड़ भी ऐसे के भगवान, ए साहब हरो, हाथ पाँव जोड़ई, बिनती सुन लो आसन की भर। खेती किसानी भई नहीं है, बे तना मना तो सुन है ही अपनी। ब्याज भर तो कई दें, माफ नहीं अपन कई थे उन पे। को जाने, अब तमे ना लगा थे। नहीं तो देखो तो भैया, हम का बता जे, ऐसे फंसे हम। अरे, पूरो किसान फंसो है कैस ने भैया, तुम्हें लगाता है। हमने तो और आसन भी बड़े बड़े दो खेत बेला थे। बहुत हैरानी है राम जी। अब हमने ऐसो हो गया, हमने कोनो कर्तव्य, हमारी कोनो कमी नहीं रही, हमने सबसे मोहरा बेदा हो तो ट्रैक्टर चलवा दे, खाद डारो पूरे जेठ मासन, हमारा पानी नहीं बचा, तब हम का कर लेते भगवान, बहुत हैरानी है, हम का बता जे तमें अब। मैंने घुइयां लगाई थी कैस ने भैया। हाँ। बिल्कुल पूरे में पूरी घुइयां चुर्राटो पर गो। अगर वो खेत में मैंने कुआ करवाओ तो खेत में बिल्कुल एक चुरुआ भर पानी नहीं है आसन। अब मैं का करूं? का करा भैया, अब बताओ, आफत परी किसान के ऊपर। हो, अब का करो जाए? अब तो ऐसो है। सुनो तो, सुनो तो, दाऊ आए थे, अब एक आध दिन खाद बीज बारे आन जाओ, हम कछु तो हमें लगा किसी तो घर छोड़ के भगाई जावे। का करिए अब ऐसे में? अरे यहाँ के ने भैया, देखो सबको, अब पूरे किसान हैं जितने, ऐसे ही सबके हाल हैं। ऐसो तो नहीं है कि उनकी पटिया पानी है बरस गो, ऐसो घर है छोड़ के नहीं अपन जाने हैं। अब भगवान आसो न दें, पर की साल दें। सुनो, हम जो कही, ये जी से हमने उधार लाओ। हाँ। ब्याज भरना भी बढ़ावे। अरे यहाँ अपन उनसे हाथ पाँव जोड़ भी के अपन ने बीज सब जोताई गई। खा रहा है, अब कछु जने ऐसे हैं नहीं, अब का बताइए, एक तो गम में नहीं खाने हैं, जितने सेठ हैं नहीं, हमने जिलों से जो बीज लाओ तो। हाँ। हमें तो यार कि गम में खा जे हैं। अरे यहाँ हाथ पाँव जोड़ भी के सेठ, आसन भर की ब्याज रान दो, हम पैसा माफ नहीं करवा, जो आपकी जुताई है सो बस देबी, लेकिन ब्याज याज न बढ़ाइयो। बस जो तो कहनी है अपना, मान जे हैं, मान जे हैं भी। मान जा तो अच्छी बात है, नहीं तो अब हमने अपना घर को तो गहने रख दो कहा। अरे यहाँ हम देखो, मना भी देखो अपन कैसे मान हैं। और ना मान है फिर हमें खेत बेच देने का, का कर भी अब। अब कर जो तो सबको होने फिर हाल। कई केस ने भैया। हाँ? तने मुँह धो लो, पानी आनी पी लो। तुम दोपहरी में बताओ, पटिया बैठे तपी पी लो, मुँह धो लो, पानी पी लो। अब तम कास तो भले भैया, हमारा तो नहीं जाता एक भीतर। लो हम पानी डाल दई, लो पकड़ो पी लो। तो जो कही है हम तो पिए लई, सुनो तो तम। का अपन ने जीजी लो से उधार लाओ तो जो खाद बीज। हाँ। बेकार तना पैसा टका ना गम में खा जे हैं। अरे अब उनसे हाथ जोड़ भी तो खा हैं वे तो। ना खें सो फिर अब जे खेत ही बेचने, अब का करत था? अब ना खें तो ई साल हमें जो खेत बेचने का, का कर लग जे अब? हाँ, अब जे तो हाल है ही, अब बस भगवान से हम तो कही, भगवान बरसा दो पानी। सज्जा का तो रूठे यहाँ सीधे भगवान, अब जब भगवान रूठे, हाँ, तब हाँ। आदमी तो फिर काहे ना रूठे। हाँ। हम कहते भैया, अगर हमारे कोनो कर्तव्य में कमी रही होवे। अरे कर्तव्य में कौन किसान की रही है? वो जगह ही जे सबकी पटियां जो तो कहीं हम नहीं बरसत पानी। बिब गाओ में आसन है नी, बिल्कुल ये जो खजराव से अच्छो वालो बीज ले आओ तो वर्धन को। लोकेश ने भैया, जो कहा तुम बिल्कुल बुखार चढ़ जाओ, घाम में यार तुम बैठी रहत हो। अब जैसे होने आ तो ये लो, मुँह धो बढ़िया अच्छो। लो पकड़ो। मुँह तो ठीक है, हम जो अगर कि मान तो जे हैं भी सेठ जी पैसा ना। अरे मान है, मान है, ना माने सो ना मान। जैसे होने हुई है सो हो जे। मुँह धो तुम तो बढ़िया। ओ बस। हम तो जो कहत कि वे ब्याज ही भा जोरो कम में खा जाए। हाँ। हम पैसा तो उनके चुकाई दे। अबे नहीं चुके सो फिर चैत में चुके। हाँ। हैं? लेकिन भैया है नहीं। किसानन की बड़ी बुरी दशा है। अरे है ही है, अब का करे? मैं उतना पानी पी रहा हूँ। पी लो, तुम पी लो। मैं ऐसा ही पी रही। भैया। हाँ। ता लोग अब उठो, तनक अब हमें लगी है काम में। हाँ। अरे नहीं बस, सो बड़ा से दो चार दिन में, अब जैसे लिखो बदो, जैसे वो सब होने। का तो सोच करे का धरू भैया। अरे हाँ, दो चार दिन में बरस देखो, भगवान लाग लगा है। वो सब बरस है। हाँ, जा गगैया उठा लो। हाँ। और चलो। तो चलो, ठीक है भैया, हैं? हाँ, चलो, राम राम तो राम राम, राम राम भैया। अब देखो, एक आध दिन हमारा भाई खेत पे अभी पानी आएगा। भैया हरो, राम राम। राम राम। राम राम। और ई साल जो है कि पानी यानी बरस नहीं रहा, सो किसानन की हालत बहुत बुरी है। हमारा खुद एक किसान है, हमारा पापा खुद खेती बाड़ी करत। सो मतलब ऐसी स्थिति का है ई साल की, ढंग को पानी तो, ढंग को के बिल्कुल पानी नहीं बरसो है। सो किसानन ज्यादा हैरान परेशान नहीं करने हैं। और भैया हरो, हमारा चैनल है लाइक करो, सब्सक्राइब करो। राम राम भैया हरो। राम राम। जय बुंदेलखंड की। जय बुंदेलखंड।